हमार कवी जनेन, अन आज तम बेटी जे मंडळीन, हा। आणि मार बापूराजे कार्यान काना कोपरार माई, तांडे तांडेर माई, जत्तानी झाडी जंगलेम घर विये, जत्तानी वस्ती विये, हा। वते तानी पुचायवाळ हमारो बेटो जको सेवालाल दर्शन बंजारा TV YouTube channel. वा। आओ, खूब से खूब आपणे काना कोपरा ताणी ले जायवाळो छ। करतानी, वोन हार्दिक अभिनंदन करतानी, आचे तराती आवाज देतानी, आचे तराती ओर लापेरो स्वरूप लगाडतानी, आपणे देशेन पोहोचायवाळो छ। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। आदिशक्ति भवानी की जय। सती सामका माई की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। हाई दुनिया निर्माण करेवाळी। ए या, तारा अनंत कोटी उपकार छ। हा। तू जर सेवालाल महाराजेन भक्ती न दिनी वेती। ई भजन कसेन कळतो हमनेन? लार लागन दिनी। हा। सेवालाल केलागो, मन न चाय। लार भक्ती नको। मतिया। हा। लारे दी जलमेम खूप कष्ट वेगो छ। हा। सुरासादेर अवतारे माई केलागो, मन तीन वणा मारतानी तीन वणा बचायची। चिले भमा नाकी। टकडा टकडा वेगेस मारे। हाडकार भुकळी भुकळी वेगी। वेगीची या? हा, नको। ये जलमेम तरी याडी बापेर माई बेसतानी, भाई बंदेम बेसतानी, सुख समाधानेती मन जगे द। वा। ओर सारू कोण लाई सेवक? हा वा। तोन चार राजाम फरे सारू लाई छू। हाकी मिचन बेस मत घर। माझे वाळेर माई मसाला भरे सारू लाई छू। ओर सारू लाई छू। अन वो लोक माजरे जन कुण समजायवाळो छ? हा, हा। करतानी वादी मायन कियेर छ। वा। चार खानी निर्माण करेवाळी। निर्माण करेवाळी। ए, कोणी दादो चराचर। अरे, हा, हा। जन घडाई पंढरपूर। बोल, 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 बोल। जत्रा भरायवाळी। आई निर्माण करेवाळी। कोणी वेतो चराचर, जन वेतो पंढरपूर। हा। छ कोनी का? हा महाराज। हाई विश्व निर्माण करेवाळी। तोन आणू लागो आज पवरावाळी। आज का आणू लागच या? हा, गरज तार छ। तार हातेर माई सत्ता छ। हा। आज तीन भाई आणि चार भेने दुखेम छ। हा महाराज। येरो दुखेरो निवारण करणू लागिये। वा वा। अन मनक्या जमेरो कारण काई रच? काई रच महाराज? अन आज तेरावीरो कार्य छ। हा। तेरावी हाई काई चीज, ये मुद्देसम बोलणू लागिये। हावनी। पण आधी प्रार्थना चालू जो आदि माया शक्तीन। हा, सुरुवात करणू लागिये भगवानेन। अन उद्देश प्रचार करतानी आदि माया शक्तीन वर्णन कररे छा। वा वा। चार खानी निर्माण करेवाळी। ए कोणी दादी गोदा गंगा। अरे! हा, हा। दादी चंद्रभागा। पाणी चलायवाळी। निर्माण करेवाळी। अर्जुन, हा? कोणी वेत्ती गोदा गंगा? हा महाराज। जन वेत्ती चंद्रभागा। चंद्रभागा। छ कोनी का? हाव। कवडी शक्ती र वो। ओ याडीर। ओ याडीर कवडी शक्ती र। पृथ्वी निर्माण करेवाळी। वतराज कोनी। हा। वतराज कोनी थांबियू। आजी ओरे आंग। ओरे आंग। हा। हाई दुनिया निर्माण करेवाळी। निर्माण करेवाळी। ए, चार खानी पाच वाणी। याडी तू निर्माण किदीनी। ए, पवाराम जतरा भरायवाळे। निर्माण करेवाळे। तेरावीज का करेर छ? हा। छ कोनी का? येर मु तो हेणूनी काईतरी। येर मु तो हेणूनी काईतरी। हा। पछ याडी कतरी खानी तयार किदी? चार खानी। चार खानी। हा। आणि पाच वाणी। पाच वाणी। पाच वाणी। वाणी। आ पाच वाणी कुणसी? कुणसी महाराज? परा। हा। पशांती। हा। मध्यम। हा। आणि वैखरी। कतरी वेगी? चार। चार। आणि पाचवी वाणी कच? जको ऊ वाणी बोलो विय तो सेवा भाया। वा। जेता भाया। वा, वा। हाव, हाव, तमार हमार कन वाणी छेनी। छेनी, छेनी। जो सद्गुरु दर्शन लेलदो छ। हा। जो सद्गुरु चरणे पडगो छ। हा। वो पाचवी वाणीर खबर वोन लाग जाच। वो साधून। हा? हा। वो वाणीन कच अनिर्वाचा। वा, वा, वा। कतरी वेगी? पाच। पाच। पण आप चार खानी तयार किदी। हा। आणि चार खानीर माई आवडा विश्व बनाई। वा। आओ, जारज खान। हा। आओ, सवेदज खान। हा। अंडज खान। हा। आणि बीज खान। वा। पण जारज खानेर माई 34 लक्ष। हा। कतरा? 34 लक्ष। जारज खानेम 34 लक्ष, पण 34 लक्ष माईती 4 लक्ष मानव। मानव। 30 लक्ष पशु। पशु। पण 4 लक्षेर माई आपण। 4 लक्षेर माई? मनक्या। मनक्या। हा। पण 4 लक्ष मनक्या कुणस कुणस? अब केदो तमारा। करन भजन कच? हा। हाई दुनिया निर्माण करेवाळी। हाय। निर्माण करेवाळी। विशाल कस सवेदज खान। बोल, बोल। हा, हा। 19 अंडज खान। अरे दुनिया निर्माण करेवाळे। निर्माण करेवाळे। आप 84 लक्षेर बेरीज। हा। 34 लक्ष। वा। 20 लक्ष। हा। 19 लक्ष। हा। आणि 11 लक्ष। वा। से वेजा 84 लक्ष। से भळ। 84 लक्ष मध्ये सेन छोड देर छ। हा वा। आणि आपले एके मानवेर विचार करेच, तेरावीर कार्य का करेच? हा महाराज। पछ आप 34 लक्ष माईती 30 लक्ष पशु चलेगे, 4 लक्ष मानव रेगे। हा। पछ मानवेन उभो घडी आली। हा। उघडी। उभो। पशुन कु घडी? आडो। आडो। पछ आडो रेताणी अर्जुन सुधो चालच। तासेन चालच, तासेन। पछी सरळ रेताणी कु चालच? आडो चालच, आडो। एकांदी मार भिया पिलेनु। कतरा रस्ता छोड दच महाराज। अंग सरकच, होटो सरकच, न आडो नू चालतो चालच। केरी सगासेणी हिये वो माडो। हाव। हा? केरी खेत जमरो हेणु वो माडो। केरी छोरा आचो शिकरो हेणु वो माडो। वो माडो। केरी खेतेर सौदो हेरो हेणु वो माडो। वो माडो। बापू छ कोनी? आजी बांधो एकमेकेर फोडो। कत ज कतराक जागा आडो। घणो अवघड छ। सप्तार कार्यक्रम हेणु। वो माई आडो। 20,000 रुपया पट्टी आणू। हाव। ओरांग, ओर माई तो सेरांग आडो। अंग हिशोब लेवाळो। परगाळेर कच परगाळेर। हाऊ दकाळो हाऊ। पुन्हा सप्ताह करो कच। हजार हजार घालता रे। हे हायो फेटाळे बापू, वाळो। सेवा भायार पिसा खायवाळे राचो केरी हे कोणती? आहा, न खाणू। तमार भावनाचं नामेती दान कर दो। हा। आज तम नामेती दान किदे तो कतरा पिसा किदे? ये महाराज घर खावाळे छ काय, सेवाभायान द्याळे छ काय? आहा। या महाराज निवडी ना, महाराज हमार माणिक महाराजेर बाई। हाव। खिसो भराय तो लोटा भरन दच, खिसो ठालो तो का हूँ ईच का। सो दिसे ताट्या खाट जुमुंड हे जावच उनोरो। हूँ ईच का, हूँ निस्ता सार रात भर कायन गेतो काय? कशेन गयो थो? ठालो पालो चलायची। सार रात पकडला न काय नाही सापडला। घणो अवघड छ महाराज। अनुज बापू, छ कोनी का? आओ, पण नामेर दान छ। वा। नामेती? दान छ। नामेती दान छ। हाव। घणे कविक दाता छ। वा। हमारो डिगामर भिलू चव्हाण, रेवाळो खडके तंडा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद आणि मूळ गामेन रचा अब सोलापूर हैदराबाद रस्ता पर छ। वा। आओ, तीन दन पंगत छ, ओन दानशूर कछ। हा। मुंबईर माई काल सत्संगेन छोरा गो थो। राधा स्वामी रे। राधा स्वामी रे। कतरीक तरी पब्लिक। 10 लाख पब्लिक एक पंक्तेन बेसच। एके टाइमेन। कु खरारो। काई अन्नदान लोक छ। जगेर माई काई मनक्या छेनी काई? अन्नदाता। जगेर माई मर्यामा छ आजी। कळगो देव म्हणून महाराज। कळगो। आपण चाया परायणांग पाच कराचा आपण। चाया परायणाच हांक। हा। तमार सामू हिये। कतरा घणे चिंगट वेगे लोक। हमार माणिक बाबू करतो। हा। गरम मंत्रो सामळलो आज पुरो। हावनी। फाटाप निकळे की बाई 20 रुपया दच। हा। हिशोब लच। पुरो कारभार म्हणून हातेम चले गोच महाराज। माटी दुसरेर चा pin, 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 pin सांज 20 नोट घरेन लेन चलो शेजा पीस। सेबास की साहेब। देखो पट्ट्या। तमार कोनी पी देवी, हमार कधी मध्ये तालगड फाटा फाटा देखू छु म। हा। सारी दाडो दुसरेर पी। हा। पण कोई पामणेन पराळो कोनी। असे काई काई छ मनक्या। वा, कतराक चिंगटपणा करिया। जमेनी। एक दन छोडेर छ। एक दन? हा, इसे छोडन जायेर छ। छोडेर छ। मळो जको जीवडा जायेवाळो, ये मन ज्ञान गाळो बा खायेवाळो। ए वा रे वा। मळो जको जीवडा जायेवाळो, ये जीवडा गाळो बा खायेवाळो। जको मन ज्ञान जायेवाळो, ये जीवडा गाळो बा खायेवाळो। कतराक रेगे जन कतराक कोनी। हा। आओ। राजा महाराजा चले गे। राजा महाराजा चले गे। देशेर चौधारी चले गे महाराज। मार बापू चले गो। हा। मारो प्रभु बापू चले गो। चले गो। पाकन चले गो। पाकन चले गो। एक अधोगतीम जारे छ। आणि आपण बी जायवाळे छा। पण काहीतरी करन जाओ। हाई वात कहा कियेर छ? हा। हाई वात कहा कियेर छ? कियेर गरज छ। मतो एके मुकेती दुश्मनी मत रकाडो। एके मुकेती मुंडो वळो मत करो। मत रे मत। कराई भांडा फुट जाय, मारो माणिक बापू केलागो। एक दन भांडा फुट जाय, भरोसो छेनी। गॅरंटी छे। आज खाया सवारेरो कसो। हा। ए मनक्या। ए जीवडारो छेनी भरोसो। घडी भरेरो छेनी भरोसो। वा। पछ कहा वाईट वियेर छ एकमेकेती? आहा। कोनी वियेर। प्रेमेती रेरो। करतानी भजन केरो छ। हा। ए मळो जको जीवडा जायेवाळो, ए जीवडा गाळो जायेवाळो। जको मन ग्या जायेवाळो, ए जीवडा गाळो जायेवाळो। काळ खागो जाजा पंजान। हा। खागो वजी बाप दादान, तोन मन खेचन ले जायेवाळो। केनीच कोनी छोडेवाळो। चले गे कोनी आपण याडी बाप। चले गे। मन असो एक वात वाटच, दुःखच भिया। हा। जगेर मा याडी आणि बाप रेणू रे पिसा न रेणू। वा। याडी बाप लंगडे रेणू। हा। मत चालता येत। पण रेणू। पण याडी बापेर शोभा अलग छ। हा। हमारे बापून मालम छ। जेर याडी बाप चले गे, जेन ऊ कळच महाराज। लोक कच निस्तान महाराज, लोक कच। हा। पण डोकरी डोकरान ठोकोच भक्त महाराज लोक। ई जम काई? हाई जम्याळो कोनी। जीवते देव छ रे। वो जीवते देव छ। वनूर सेवा करलो। याडी बाप दरवाजाम रेणू भा। हा। आवडी शोभा आवच। घरेर कवाड छ। घरेर कवाड छ। हा। अन असो एक जगेर माई कोरट छ। हा, याडी क्लब छ। याडी बाप असो जगेम कोरट छ। वा। जतरा बेटा गुना करिये। हा, वो याडी कन माफ छ। याडी कन माफ छ आणि बापे कन माफ छ। हा, असो एक कोरट छ। केरी कन माफ छेनी। हा। एक दन असो वेगो, धणी गोणार किरकिर वेगी। हा। दसरार हडका बडका से सासू खालेन डगरगी। चलेगी। आणि दी चार दाड़ेन धणी गोणार लढाई वेगी। दोई जणारी। पछ घरेवाळ फोन लगाड दिनी। या, या, दकायेन ती गोधल दकावच याडी। हा। पण घणो आतली गाटेरो जमाई दिडी याडी। काई किदो बेटा कला, केन बता फेन कला, डोकरी जाड जट चाले बी जायनी। हा वनी। कलागो तोन काई किदो जे, मन का खोळो चढान आऊं छु कलागो, वर मुच्चे वगडू छु कलागो मुच्चे। डोकरी कछ सासू। किदे माफ। पण याडी कनाई केवाळ कोनी। कवडाई गुनो माफ करेवाळ छ। कवडाई गुनो वे जाय द। हा, 100 गुना माफ छ वो याडी कन। भजन कछ। हा। जन्म दिनी याडी तोन धणी अवतारी धार। तेल घाली आंघोळी कराई धार। बोल, बोल, बोल। हा। ए समाजाती पाणी भराई धार, बेटा झोळी महालाई धार। नवा नाडीरो दूध भराई धार। अनंत कोटी उपकार मारी याडी आणि बापेर छ। हाव रे। हम काशी हिंडरे, तीर्थ हिंडरे भिया। चारी धाम फररे। काई छेनी वर। दकाय काई देव। काई छेनी वर माई। छेनी, छेनी। छेनी का याडी बापेन उपमा दियेर छ? हा। याडी बापेन उपमा का दियेर छ? हाव रे। एक तो याडी बाप। हा। दुसरो संत या माय बाप। हा। याडी बी छ। हा। आणि बाप बी छ संत। रामराव बापू काय तो याडी बी। आणि बाप बी। बाप बी एकलोच। हा। ओन एकलोन याडी आणि बाप कु हेतू आवच। दोई वाते हेता आवच। पण संतेन दोई हेतू आवच। हाव। संत याडी बी रच। बाप बी रच। आणि संत बाप बी रच। आवडी गोप। हा। आव। तुम्ही संत माये बाप कृपावंत। कतरा वेगे? याडी बाप दी। हा। संत एक। आणि याडी बाप एक। येरे शिवाय देव छेनी। जगेम कत्ती। कत्ती छेनी। हा। पण हम ठाले धाटे हिंडाचा। मार माते लटा रे, रे कोनी मारा धुंडता धुंडता आजी देव दकाय कोनी। लाभरोज कोनी। सारी टक्कल पडगो भक्ती करता करता। का केरो छू म? हा। कारण भजन कच अर्जुन। हा महाराज। जन्म दिनी याडी तोन धणी। अरे भाई वाह! कतरा आहे देख नी। कतरा उपकार छ। याडीर उदरे माताज याडीन त्रास। हा महाराज। याडी बाटी खायनी, पाणी पियेनी, काम बी करेनी, चालतू बी आयनी। हा, वो याडीन। जे टाइमेन, सिजरे टाइमेन एक वात सांभळो छु महाराज। ध्यान कर। हा। पछ निस्ता गर्भेम आयो छ। हा महाराज। तो याडीन वतरा त्रास वेगो। वतरा पत्ते वोन समाळणू लागो। पछ बेटा करन जन्मेन आवगो। हा। याडीन आनंद वेगो। बेटा। जतरा दुःख हेतो। हा। वतरा दुःख याडी सहन कर लीधी, कसे सारू? ओ बेटा सारू। मन बेटा वेगो करतानी। कतरा आनंद वेगो। कतरा आनंद वेगो याडीन, बेटा हे म्हणजे याडीन दुःख रियो पुन्हा। आहा। याडीन दुःख कोनी रियो। अजिबात कोनी रियो। दुःख सहन कर लीधी। अन वो बेटान अंग काई किदी? काई किदी? करन भजन कच। हा। जन्म दिनी याडी तोन। बापूरो मोटो जमाई व्यंकट शंकर चव्हाण, छो गोतेरो, छो भाईरो भाई। वा। चव्हाण छो छ नी? छो गोत छ नी? पण छो भाई जरा नी वो। ई गबर्या। रोदडा सांभाळू। चव्हाणे माई रोत छी। पुना ससरो छेनी। हा। आओ, साळ छ। हा। पण जमाई पर ससरेर मया वेगळा। पियेवाळा जमाई रे। हा, महाराज। ससरो कराई जमाईन मारीनी भेना। हा। हा, हा, हा। कतराई चुक जाय दा। कतराई जमाई खराब रे दा। हा रे। ससरेन जको जमाई मुंडाक नवणू लागस का? कसोई वाग रे नी? हावनी। टाईट गदडी करच कालर। म वाग। हा। कारण का? मनक्या चमकत मुठी भरले टाते मेले छा। हा महाराज। येन आज बोल दिया। हा, बस सवार। येन आज मार दिया। हा, बस। सवार बेटीन त्रास करी। त्रास करी करतानी। एवढी ती कोण देखो ससरो हायनू देखच। हा। जर ओन वाटत म वागत छु। जमाईन। वजन तरी कतरा छी जरूर। आओ। का केरो छु म? हा। पण ससरो हाई चीज छ। हाव। पुन्हा सन्मान देवाळा मारे जमाई आयो काई? खादो काई पूछेवाळो? ई ससरो। ई ससरो। ई ससरेर मया। हाई आज देश दुनिया छोडन डगर वो करतानी 51 रुपया दिनो अर्जुन। हा महाराज। करण भजन कछ। हाव रे। ए जन्म दिनी याडी दोन दोनी। बारक्या सर। हा। आतरे स्वीकरीच करतानी याडी घटबाटी कोनी खादी। बना लुणेरो खादी महाराज। या। हा, राळेरो दळ्या खादी। करतानी। मार, हा। छोरा सारी रात कांजिये करतानी मारी याडी। हा। आदे पेटेती भुकी सुती। तकडीच बाटी खादी। आओ, एक बाटी ना आदो लोटी पाणी कते कप भरो नंगाण। हा। सरको खाई तो बेटा पेटेम बळिये, काटो काटो खाली तो बेटा कणे लग जाए। वाह। आओ, अतरा समाळी रे। तो न बेटा। अतरा समाळ मेलीच आपणेन। देख नी। म्हणजे उपकार कत छ। हा। ये करा भूलगे। करा भूलगे। आओ। माते पाक्षी दापड गोजन भूलगे। कहा भूले? अनंत कोटी उपकार किदी याडी। हाव रे। आणि संडास कर दिनो जन काकेर माय वटाई। हा। मालो पैलवान, मालो पैलवान, मालो थोनू, मालो थोनू। रोय लगो जन केलाग बेटा। हा। कुण मालो, कुण मालो, कुण मालो, काका मालो, दादा मालो, तालाब मालो, मालो, कुण मालो बेटा, का नोनो चिकन। मारो सोनू क मारो सोनू। कतरा लाड खराई। घणो कराई रे। अन आवडा साज हमार ऊपर चढाई। हा। अन एक कालेन सात आठ फेरा फरन आई। हाव रे। अन आठ पाच, कतरी पराते देवते ते याडी आंगड्या? कतरी देवते ते? तीन पराते, तीन लोटी, तीन गिलास, अतरा देवते ते नी। हाव। कतरा सामान लाई हो बाई, तम खरो को भेन? तमार डोकरावने कतरा सामान लाई? एक बारकीस पेटी। एक पलंग लाई, एक पेटी लाई, ती चार गिलास लाई, वतरा पण हमार 7-8 एकर खेते पर ताबो मार दी। मालकण हेगी मालकण। अन दी तीन फेराच फरी गयो। अब ढावलो ही खाली निकली। कतरा फेरा फरी? वतराप ताबो मेल दिनी आपणे घरे प। हाव। म पट्टी आवणी। म बादणी आई जन कमाई कच। पण वोरो बेटा हे जन। मालो थोनू, मालो थोनू, मालो थोनू। का? पण सासू वोरो सोनू कोनी किवी? केला घेऊन मारा। पण समाळे देनी वो ना। हावनी। डोकरी घरी समजायर छेनी। हा, हा। पण डोकरी बी जरसे घोळ कर नाकीस। हा, काई करा? नानक्या छोरारी छेळी चराय। और खेत करी। अब काई बिचारी वो। पण मोठे छोरार कुकडी आवगी तो लकडी। सारको समजेन चाय। का करच? हानू न भेन चाय ना? हावनी, हावनी। दोय बेटा सारखे, दोय बोडी सारखी। हा। न जरी बोडी घाली याडी तर केतर मार बोडी, हा। मार पट्यावणी बोडी, सामकी याडीस काई मत घाले ना। काई मळी मन। निस्ता ती चार घर केदा। हाव। मार बोडी, हा। मन नशीबान वेती या, करन मन मळीच। सीता सरीक छ। फुल जाच बोडी। बोडी पच सेवेच। पण हमार कसं, ये घरेम काई वो घरेम, केरी घर वाते मत करो। हा। घरेम जतरा वाते दुसरेन किया, हा बा। वतरी लढाई आपणे घरेम चेतच। जास्त चेतच। भिया। पण इनेन कियर तो मोठपण वाटस। बरोबर। कियेर छेनी। जीव बळ जाय ना। हा। बेटा सारू आवडा जीव बळगो छ। पण आब बळगो करन काई को किया के ना? किया के ना? हावनी। आओ, करन भजन कछ, याडी बापेरो उपकार पीड जावा दे, हो ना भेळे वाळो बेटा। मारी याडीरो उपकार पीड जावा दे, हो ना भेळे वाळो बेटा। ए, नानक्यापणे बाबा वटायो तो ना। आंगोळी करायो बेटा भाटा बलेना। ओ लारे रिवाते ध्याने मजावा दे, ओ ना भेळे वाळो बेटा सदान दादा। याडी बापेरो उपकार। ओ ना भेळे वाळो बेटा सदान दादा। याडी बापेरो उपकार फिट जावछ, पण फेडेवाळो बेटा सजन जावछ करतानी युवराज लिंबाजी राठोड, ये हमारो भाई ढोलकी वादकेन खूब ढोलकी वाळो खूब हाल हालन वजारो छ। आओ, आचे तराती वजारो छ करतानी 21 रुपया दिनो, धन्यवाद। उन सामक्याडी आशीर्वाद, जेतालाल आशीर्वाद। भाई, याडी बापेर उपकार कुण कत फिटेनी। फिटच। तमारो कर्ज मा पर छ। हाव। हजार हजार रुपया दी दियो तो पिसा फिटते आव जाय। हाव महाराज। हाव। फिटिये कोनी काई? जरूर फिटच। पण नानक्यापणे बाप आंगोळी करायच भाटाप ले जातानी। हाव रे। याडी बाटी नागरी जन। हा। पण बुडापणेम छोरा करायन चाय कोनी। करायन चाय। बुडापणेम छोरा करायन चाय कोनी, बापेर हात गोडा अटक जाय जन। जरूर करायन चाय। जन्म दिनेच कसे ना? हा। बाप रुक्मादेवी वरू। वा। विठ्ठलाच्या भेटी। आपल्या सेवेसाठी। आपल्या सेवेसाठी। करुनी ठेला। करुनी ठेला।